राम बेटा, राम राम। मैं थाने निजळा ग्यारस की कहाणी बताऊं। तो एक सेठ सेठाणी हा, एक सेठ सेठाणी हा जो बांगे पुत्र कोनी हो, पुत्र कोनी हो। बे बापड़ा बड़ पीपळ सींचण जाता, ग्यारस माता को व्रत राखता, तो भूखा भाणा 12-12 कोस गी में जाता, नेड़े नेड़े कीं हो कोनी पे बड़ पीपळ है। अर बित्ती दूर जाता, पाणी घाल गे आता, इतने व्याकुल हो जाता। क्यों पाणी पीणो कोनी होतो, डाठा मार मार के जाता, निजळा ग्यारस गा डाठा मार के घरे आता, व्याकुल हो जाता। तो एक दिन बा सेठाणी कहे, सेठ जी, आपणे धन घणो ही है, अर कुण बिलछेगो, आपणे खांडो बेटो ब्याह ल्याओ, तो के आपणो धन बेटो बरतेगो। के सेठाणी, खांडा के सागे कुण छोरी ब्यावे, अर क्यों बा बहू रेसी, बेटे बिना बहू रह कोनी, अर कोन ब्यावां आपां। के खांडे बेटे ने कुण छोरी दे? के ना, कई दिन देसी बित्तो ठीक है, कोई आसी बित्तो ठीक है, जाओ। तो धन घणो ही हो, तो आपगे सेठ ने तो भाई पीपळ पूज आया, पूज गे आगे, अर आथण का पोर गी मोर, गन्नी, हीरा, पन्ना, अर पीसा पासा घाल के बोळा सारा गोथली भर दी, ऊपर घाल दियो को सेर पायो आटो। घाल के कह ल्यो ले जाओ कह। अर ओ कह कठे ही खांडे बेटे ने ब्याह नी छोरी, बठे ही थे रह जाइयो कह, रात वासो ले लेइयो। और बानिया कह दे भाई मेरे ही आटे की रोटी पो दियो, थारा आटे की रोटी मैं खाऊं कोनी। के चंगा भाई लेके चाल पड़्यो। तो आथण का पोर गया, आपका पांच सात छोरी खेले बापड़ी मोटी मोटी। बे घर मांडे दौड़े, घर मांडे दौड़े। बो बैठी बड़े देख बो कर्यो दूर। एक छोरी कह भाई का तो मांडू कोनी, जे मांडू तो मैं तो घर मांडेड़ो ढोऊं कोनी, मैं तो मेरो मंड्यो मंडायो छोड़स्यूं। के लाडी लोक फोड़सी। के लोक फोड़सी तो देखी जाए, मैं तो मेरो कोनी फोड़ूं। बे तो आपकी सारी घर फोड़ी आई, अर बा छोरी साबतो ही छोड़ी आई। बो जाणे आ छोरी ठीक है, तो इंगे लारे चाल। बिंगे लारे चाल पड़्यो। चालता चालता छोरी तो आपे घरे उठ गई। अर बो बांगे ओटियां पर बैठ गयो। के माँ का, के एक बूढ़ियो सा है गोथली लटकाए बगे के मोढे लारे। अर आगे अर मैं खेले जिते तो बैठ्यो रह्यो। अर मैं खेल गेर चाली नी, जद बो तो लार लार आंतो आंतो मेरे ही लार आ गयो और आपणी ही ओटियां पर बैठ गयो के। अर पासे कठे ही कोनी गयो, बा गई। कहा महाराज थे कुण हो, कठे जाओ? के भाई मैं तो जाणो तो दूर हो कठे ही। अर के रात बासो लियो चाहूँ जे दे दियो तो। कहा महाराज म्हारे चौकी है, मां ओटिया ही है, अठे बैठे हो, मांले पास आ जाओ, रात बासो दे देस्यां के। आ जाओ, बैठ गयो। के भाई दो रोटी फालतू पो लियो है, छोरियो आएड़ा है मेहमान, अनी जिमास्यां। के बेटा मैं तो थारी रोटी तो खाऊं कोनी, ए छोरियो मेरे गोथली में आटो है, इंगी दो रोटी पो दियो बेटा। जना बा लेगी, के ले बेटा, गोथली में 2 सेर आटो काढ़ के दो रोटियां को पो दे के। बन आटो काढ़्यो, आटो काढ़्यो तो आपके बी मां तो हीरा और पन्ना और मोर गन्नी नीरे नीसरे टूम टाकी। के माँ कहाँ को आटो मैं तो कोनी पाऊँ। के के बात है? ओ तो आपणे लगासी इल्जाम के, दे तू कित्तो धन ल्यायो है के। मां गोथलियां की पुठी झला दे, आपणे इल्जाम लगासी, आपां तो आपणी आटे की रोटी पो दियां। के महाराज, आ थारी गोथली ले ल्यो, मैं तो थारा आटे की रोटी पोवां कोनी, थे तो म्हारा कोई इल्जाम लगाण आया हो। के ना जी, मैं इल्जाम लगाण की कोनी आयो, मैं तो छोरा को रिश्तो करण जाऊं के। जद भी टूम टाकी तो के मैं लीजे लेके जाऊं ही, मेरो छोरो तो गेड़ो दिसावरां की नौकरी, 12 सालां हूँ आसी। अर कह खांडे बेटे ने ब्याह के ल्यास्यूं मैं तो कह, कोई छोरी देसी, बठे ही टूम घाल के आसी। बा कह ले भाई, इतो धन है, इतो तो सागे ही ले है, जके के कमी है, तो आपां ही ब्याह दियां। कह भाई, छोरी तो मेरे तीन चार है, कोई पसंद कर लियो, थाने बा ई छोरी ब्याह देस्यां, के थारे खांडे बेटा सागे मैं कर दूं ब्याह। कह भाई, आ छोरी जकी घर मांड के आई है, नी छोड़ के, मेरे तो आ ई छोरी पसंद है, आ छोरी ब्याह दियो मेरे तो खांडे बेटे ने कह। जद कह ले भाई, आ ब्याह दियां, बा तो आपकी टूम टाकी घाल गे बिंगा छोरी गैर, सुणी नवा धुवा गेर फेरा कर दिया खांडे बेटे सागे अर भीर कर दींदी। भीर कर दी जना कह भाई देख मेरे एक परण है, वो राखणो पड़ेगो बेटा। कह के परण है? के एक तो किंगे घरे कोन जाणो, कि पड़ोसन सागे बात कोन करनी, एक पलिंडा को पाणी कोन मुकण देणो, एक चूल्हे की आग कोन बुझण देणी। अर आयड़ा सागे माथे सळ ना घाले, म्हारे अच्छी तरियां प्रेम हूँ बोले। इतो पण है के कोई बात नी, राख लेसी के। आगी, आगी ना सासू तो खांडे बेटा सागे बधार ल्याई, बधार ल्याई जद आपगे राजी होगी, ले भाई बीनणी आगी के देख एक धियो न पूतो अर खांडा सागे बेटी बहू ब्याह ल्यायो, कित्ता दिन रेसी के। लोग कियां चर्चा करण लाग गया, अर बा आपगी बधार के चटके सी मां लेगी। मूंग चावल रला गे अर छोड़ दे, अर दिन उगे जद कह, बेटा तू इयां करे, म्हाने पाणी घाल दियो ते म्हे तो नहा लिया, म्हे तो जावां पीपल पूजण। तू आपणे नहा ले, सुणी धो ले, गाबा धो ले तेरा, अर सुणी पहर ओढ़ गे तेरे पूजा पाठ कर ले, फेर आपणे रसोई बणा ले के। के चंगा। तो बा तो आपके चावल मंगाई, खिचड़ी बणा ले, रोटी सब्जी बणा ले, अर आच्छी नहा ले, धो ले, आच्छा आपके पूजा पाठ कर ले अर बैठ जे। जद सासू ससुरा आण को टेम है, जद पाणी ले जाए, सामे जाए भाजी 10 पांवडा, बांगा पगां गा हाथ लगावे, बाने पाणी पावे, मोढा पकड़ा के घरे ल्यावे। के ले भाई खांडो बेटा ने ब्याह लिया, कई दिन करसी भी तो चोखो के। जको बापड़ी साम आवे भाजी, आपां थकेड़ा हां। आगे तातो पाणी करगे, ल्यो मैं हाथ पग धो द्यूं, नहा ल्यो और नहाओ तो दूसरे, अर थाने रसोई पाणी ल्या द्यूं, थे थकेड़ा हो। तो बै जीमा जूठो कर ले अर आपगे सो जे। तो बै इयां करता करता अर एक दिन आपगे बा तो चावल मंगाई, खिचड़ी तो सासू रला जे, बा बहू आग बुझगी चूल्हे में। चूल्हे में आग बुझगी जद कह के करां, चूल्हे में आग बुझगी, अब जाऊं अर सासू ससुरा हूं कहेड़ो, ए भाई मने चटके सी आग घाल दियो, मेरे सासू ससुरा आ जाएगा, रसोई कोनी बनाईड़ी, म्हारे चूल्हे में आग बुझगी। के तेरा सासू ससुरा, तेरे कठे बहू है के, तेरे कठे है सासू ससुरा? के क्यूं? के मेरे सासू ससुरो पीपल सींचण जावे सदाई, म्हांगो बेटो दिसावरा नौकरी गएड़ा है, 12 सालां घरे आसी। के निपुत्र है सदा गई, तन्ने भुला के ब्याह लिया खांडा सागे, अर काम करने लिया के। के तो के करूं? के करे के आज इयां कर, फीका ही तो रसोई बणा दे, अर फीका ही है नी चावल मंगाई खिचड़ी बणा दे, अंधेरो कर दे, ना सामे जाई, ना पाणी लेके जाई, बोली ना। के तो मन्ने कहसी जद? के तन्ने इयां कहसी नी के आज बेटा अंधेरो कूकर है, के मैं तो सदा ही अंधेरे में रहूं, थाने आज ही न्हेरो लाग्यो के? के बेटा आज तो सारो की फीको ही अड़ंगो कूकर है, के मैं सदा ही फीकी रहूं तेरे बेटे बिना, तन्ने आज ही फीकी लागी के रसोई, तेरे बेटो कठे? तो के तड़के के जावे नी बे, जो सातवीं कोठड़ी कुंची ले ले, तन्ने कुंची दे के सातवीं कोठड़ी? के है, अर आज इत्तो कर दे तू। के चंगा भाई। तो बापड़ा बूढ़ियो बूढ़ड़ी तो एड़ा ब्याकल आवे, आवे तो तकावे, तकावे तो बहू तो आपे फीके तो चावल मंगाई खिचड़ी बणा दी, फीकी सब्जी, फीकी रोटी, अर अंधेर गुप चूल्हे में आग न पलिंडे पाणी की कोनी, अर सुती आपगे। के बीनणी आज तो बेटा सामे ही कोनी गई, थक गया मैं तो, अर के पाणी तो दे दे, ना पाणी ल्यागे दे दियो और बोली कोनी। के बेटा आज अंधेरो कूकर है, चानणो कोनी कर्यो? के माँ मैं तो सदा ही अंधेरे में रहूं, थाने आज ही अंधेरो लाग्यो के? के कियां बेटा? के तेरे बेटा बिना अंधेरो ही है मेरे तो। के बेटा सारी रसोई फीकी है। के मैं तेरे बेटा बिना सदा ही फीकी रहूं, तन्ने आज ही रसोई फीकी लागी के? ले भाई चुप कर गयो, उपसो खा लियो और फेर कह, मैं तन्ने कह्यो नी सेठाणी, बेटा बिना बहू को रे। ये ल्याई है बापड़ी ने, क्यों रेसी, कोई पूग गयो पड़ोसी। के कोई बात नी, ग्यारस माता टूठेगी तो आपां टूठ जाएगी, नी तो भाई भगवान ही है। के बोल बाला सो गया, बाई सो गई, बाई सो गया, दिन गे उठ्या ना बहू तातो पाणी कोनी कर्यो, बण तातो पाणी कर्यो, उरली कर गे, तातो पाणी आदमी ने घाल दियो, आप नहा ली, ले ग्यारस माता, तू मने टूठे तो टूठ जा, नी फोड़ा तो म्हारे कने है ही। ए तो मैं देखणा ही है कि ग्यारस माता, मैं तो बहुत साल का तेरा पण राखती ने, तू मने टूठ जा। तो ग्यारस माता के अरदास कर गे, नहा धो गे, के ले बेटा, चावल मंगांगी खिचड़ी है, आ तने करके जाऊं साफ है, जो तू बणा ले, अर फेर नहा धो ले सुणी, अर नहा धो के तेरे पूजा पाठ कर ले। कहाँ के थे चावल मंगांगी खिचड़ी छोड़ के जाओ, पीपल पूजण जाओ, सातवीं कोठड़ी चाबी दे जाओ मने। के ले बेटा, मैं के करनो है के? ए तेरी है के, सातां की ले ले चाबी के, तेरो ही है धन माल, म्हे तो बेटा तेरी खातिर फिरां, मैं के करनो है? बस सारी चाबी बीने झला दी। बे तो आपको पीपल पूजण उठ गया दोनों जणा। क्यामी तो रसोई बणावे ही, क्यामी नी, बा तो भाज गए रे, एक खोल्यो, दो खोल्यो, तीन खोल्या, चार खोल्या, पांच खोल्या, छह खोल्या, सातवीं कोठड़ी खोली के जद आपके बो तो गळ में बणगी माळा, राम राम करे बैठ्यो, तुलछां बिड़लो लाग रियो। तरबीणी, तरबीणी बड़ पीपल नीम, तरबीणी गानी चारूं मेर पाणी दूध और पाणी नीरो ही तिरे माँ बापां को घालेड़ो। और गट्टे के ऊपर बैठ्यो राम राम करे। के थे कद आया? के मैं तो रात ही आयो। के रात आया तो बाहर आ जाओ। के माँ बाप तो बड़ा 12 कोस की में जावां पाणी घालणे, आ कोठड़ी खोले ही कोनी के। अर इंगा मां जो बड़ पीपल तरबीणी लाग री है, घरे ही सींच लिया के। के मैं इयां कोनी हूँ, मेरे क्याड़ बंद कर दे तू। अर मेरी माँ आगे बधार के लेसी नी जद बाहर आस्यूं के, मेरी माँ ने आण दे के। वाह भाई, बे तो फेर दबादब नहाई, नहा धो के सोणो कर सिणगार, अर सोणी रसोई बणाई, सोणी खिचड़ी बणाई, अर तातो पाणी टेक दियो, बे आयड़ा ने और नुवास्यूं, अर लेके झारी ठंडा पाणी की अर चाली जो 20 पांवडा आगे गई। के ले भाई, काल तो कणी पड़ोसण भरमा दी, कठे कोई आ गई है। अर के टाबर ही कहे लागी, आज तो आवे बीनणी, सोणी आवे भाई, लेरी लूंबी बीनणी बणेड़ी, छमे छमे करती आवे, ले भाई, ग्यारस माता टूठेली के। तो इयां कर के र आपगा बांगा पगां हाथ लगा के र पाणी पा के र मोढा पकड़ा लिया दोन्यां का र ले आवे घरे। आगे रां ताई के और नहाओ ताता पाणी हूं के झाड़ खुल जी के। नहा लिया बापड़ा, रसोई पाणी झला दियो, सारो जीम लिया, आप ही जीम ली, जीम गे अर सो गया। भाई सो गया अर बाई सो गई। सो गई जण दिन गे उठ गए अर कह ले भाई बेटा, आ चाल मूंगां की खिचड़ी आ बणा ले, फेर सोणी नहा ले, धो ले, पाठ पूजा कर ले, अर म्हे जावां पीपल पूजण ने। के कठे जाओ? के बेटा बठे सदा ही जावां, बठे ही जावां 12 कोस के में। के हम्बे जाओ 12 कोस के में, सातवीं कोठड़ी में आपणे तरबीणी लाग री है के। तुलछां बिड़लो और थारे बेटो बैठे काल गया एड़ा। राम राम करे के, अर गलमोहन की माला है, अर के मैं क्यो बाहर आ जाओ, के मैं तो बाहर आऊं कोनी, मेरी माँ आगे बधार के लेसी जद बाहर आसी, तो आऊं कोनी के। के बेटा घणी आछो आ गयो के वो, के आ गया। जागे र गेट खोल्यो, गेट खोल्यो न के बेटा बाहर आ जा, के माँ इयां ही कुकर आऊं, मने बधार के ले चाल के। के हाँ बेटा, तने बधार के लेस्यूं, तू 12 सालों आयो है, तने बधार के ल्यास्यूं के। के जाओ आपणे गाम में ढोलो फेर के आओ, के बी सेठ सेठाणी के पुत्र आए है के 12 सालां हूं दिसावरां की नौकरी हूं, अर बा बहू ने बधार के ल्यावे, भाई चालो देखण चालो, तो मुलक आ गयो। मुलक आ गयो ना बा जागे तरबीणी के सागे धोक मारे, अर घरे ही आपका बड़ पीपल सींच गे, कहे ग्यारस माता, तू मने इसी टूठी, जको मेरी बत्तीसूं धार छूटे, दुनिया का मन्ने कोनी, मैं बांझड़ा बांझड़ी आ, अर ग्यारस माता तैं ही मने दियो है, तो मेरी बत्तीसूं धार छूट के मेरे बेटा बहुआं के दाढ़ी मूंछां पड़सी, तो लोगां के मनसी, इयां मन्ने कोनी। तो सारी जनता भेळी कर ली, चाम की चोली पेर ली, लोह की कनात ताण ली, सोना मोतियां का आखा ले गए, अर आपके सोना का थाळ ले गए, माँ चाली, बहू बेटो बाहर खड़ रह गया आरती करने। जद गाम का देखे, जद बत्तीसूं धार छूटी जो बेटा के तो दाढ़ी मूंछां पर जागे पड़ी, बहू के ओलो धोलो हो गयो दूध हूं। कह ले रे बापड़ी, इन तो ग्यारस माता टूठ गई के, ग्यारस माता ही दियो है, बांझड़ा के बेटो कोनी हो के। बापड़ी ग्यारस माता इने तो आछी टूठी जको के बांझड़ी के बेटो हो गयो के। नी इंगे ग्यारस दियो जद इंगे धार छूटी है, नी बांझड़ी लुगाई के दूध कठूं आवे। जद लोगां के मन गई तो बा बहू तो सुहागण होगी, अर लोगां के कहेड़े के ऊपर लोगां तो बापड़ा घणी आंगळी लगाई, पण बा बहू लागी कोनी। एक दिन लागी तो बिंगी आंख खुल गई, वो बेटो ही आ गयो, बहू सुहागण हो गई, ग्यारस माता टूठ गई। जिसी सेठ सेठाणी ने टूठी ग्यारस माता, बिसी निर्जला ग्यारस सबने ही टूठी। राम ही राम।